जिन्हें मात्रान 4 वोटी ना दी और तहर महमूद 92 वोटी ना दी चाप पर एक सरासर कामयाब ए जाने से की दे पड़ा अल्ताफ खान 77 अरशाद खान 19 और तहर महमूद 14 अल्ताफ खान पर एक सरासर तंजीम मुतहद से मीर देखकर तरफ नंबर एक बात फिर क्या आई वो मीर अल्ताफ इत्तेहाद की मुझे तानी जानशा साहब आप अपने लोगों से मुबारक बंदे दी तमुनिया रुचाई मुबारकबाद आप पेश करते मुंतखब शुदा सदर ताहिर महमूद ता मुमना पेश किया ताहिर महमूद खान मुबारक से मुबारक अस्सलाम वालेकुम सलाम दादू का टीम चे दादू का टीम का सोच दी बोल एकला मालिक अशरफ खान तकरीबन दुआ कोला मेहनत को जिस वजह ती दोनों बोल एकला तो सर खबर ठीक तो उम्मीद तो गई शेयो दासे को मैदान में इलेक्शन को चदागा इच्छाना पटंदा जैसे सेमरा कोशिश काई एक हमारा मलगरी दियोते जी ताहिर महमूद साहब आर दो इतना जोन रहा सौला दा हर मीटिंग ते जोन रहा सौला दा दे हर टेलर जेकी मा मसला वा पेरे बुंदे जाके दला दा दागा अशब मलक अशब ता कोशिश को मक्से दा खिदमत स्टार्ट को दाई वे इंशाल्लाह आगा शाही मक्से बदा यार से ओ दा खबर चुनके को कोशिश दो अस्सलाम वालेकुम सलाम मालिक अशरफ खान सरंग रेगी इंशाल्लाह जोन हर टाइम को डर खुश हुए तो यो इत्तेमाद वो मतलब दा इलेक्शन वे जगट सही बेदा तकरीबन तो खुदे खिदमत करा दसो जो हाथी चैनल मतलब दा चे तो उन साड़ी दा इलेक्शन बॉय को वाजा दा तो से कम जेरी हुआ तो सदा से कम जेरी तो पशे चे मतलब दा जोन लोगों से वाइंदा पर तो बिया उगाटे जी दा कम जेरी दारो गुलियो वाचे मीजो चेकला दा दावतनामे उशरेतले दावतनामे ना बाद मीज कागज जमा कर 20 तारीख आखिरी डेट था मोता चा कागजात जमा न कर ए कागजात से पारीन उरेद ओनन इलेक्शन पारीन पदा बोंदे मीटिंग शने तो 15 बजे बोंदे पा आशे मीज ना लड़की तू मैं मातारा रोगलो ओ सख्तिया उछला पा ए पुवाजा बोंदे लड़की दे खाल के खराब नफरत यारो गई वो एक पुवाजा बोंदे दागा कागज मोता पारीन जमा शुई दी मिता लेका टेम यान कंप्यूटरो वो एक वाजा दिया को कन्वेंस कराओ वो मिज कन्वेंस यानो करा वो एक बावजूद मतलब दलिश की बात तो मैं वाजा बोंदे मिता पारीन न निशानाते मिला शुई दी वो नहीं ये मिस्ता टेम पठेरो था वो पिंजे वाले देश ट्राई करे इंशाल्लाह कल तो से आडर मशकूरियों दे दे खाल के आडर मशकूरियों चे पमो बंदे दिए देम रहते मादू को हालांकि जुदे तक काबिल नु जुकचे पमोना मशरोन दर दियो नाश्ता दे वो पमोना मतलब दा चे डेर तकड़ा दर दियो नाश्ता दे जो यो वड़ी का होंदे दर दियो खो बिया दे खाल के जुडर मशकूरी चे पमोए दे मादू को दिए ते माद इंशाल्लाह मो यो कोल मखशे उछलो वो इंशाल्लाह आइंदा कोलवा दे मो दा का एतमाद बरकरार वे दियो एतमाद सो तो इंशाल्लाह दे दिए हर अचार के मोता ये पसला रसेरियो पतर तलगेरी ताउन वे काउं ताहिर महमूद दादे हिंजलुर बसरा तालुक लरी दाडे रेख कस्ता वो जो टीम आवाम ची टीम दी सब देमा शिरोन शल चेरा वोटिंग काई बे दी मुकम्मल सोच पकाई बेगना बाद एक साड़ी में दे एतमाद काई नंचे तुम दे टीम दा कौम एतमाद को दगमीज बनी खल के समत दर्जोन दी दगे तुम दे एतमाद को तुवे दिए दा तो कोच एतमाद दावे दा सखुनी च मतलब दा दर्जोन या खपलुना वीरावे जी नन च दा मोता किमा दा मिलावला दा दे खपल मेहनत दे खपल दगे मसोने पर बरकत मिलावता लेकिन मक्ष मिस्तरा साबिका सदर हाजी दोस्त अली शाह अली इस्तोजो वो मौजूदा च साबिका सदर वो सलीम इस्तोजो लेकिन दगे च किम खोरी मेहनत करो दगे पर बुनियाद बने मिर्ज दग जोइता रहदली वो नना च मिस्टर मुकारोगला मिर्ज बिया दाते खिदमत काई च से काना तबखड़ी खपानशी टीम दा कास द्वे कॉलेज दा का मतलब दा दिए मुशर होयो एक बॉय कला दगे वजहात सदा दगे पदस्ताता
نه هغه مشر نو مشتره و لکه په هغه شی کابینه شو سره ٹھیک ده خو مو چې دا کیمه کامیابی لار وکړه د دغه مشرونه برکات ته او دا د مو د خپل خوري مهنت لکه ادي بنیاد می چې کیم دی شکړه ده د دغه وجه ده मतलब د مهنت کوا به مخ سے کا مهنت نه کوي به همیشه سړی بوي کوي 3 سړی مهنت کوي لکه هغه د لاته ور د مهنت ته مو دوی کوله مهنت ته مو تعالی رب العزت د کامیابی په دا وجه وکړه چې دغه مشرونه برکات ته او د الله مهرباني دي هغه نه بدی وړي کبل سوال چې تی مطلب درځون دی یاد دی کوړي او سویات سم مسله جوړ شي به دغه پر تاسو قدم مخله ان شاء الله چې هغه پر همیشه چې څنګه مې مخشه قرباني کړیا ته بیا کوي بلکې مې په هر دي کوشش دي ته چاندا ټلای و چې سنمونه خدمت مې یاوي بیا کوي بیا وکړي